तो संगवारी हो, ये जो आज जो है 30 जनवरी 2021 के जो है ये रंगारंग जो कार्यक्रम चलत हे मैक कॉलेज में जो है रायपुर के जो है छॉलीवुड स्टारडम सिने अवार्ड, और हमर बीच में जो है हमर छत्तीसगढ़ के दिग्गज कलाकार अलीम बंसी जी है, छॉलीवुड फिल्म इंडस्ट्री के हमर वरिष्ठ पीआरओ दिलीप नामपल्लीवार जी है। सर, आज के जो कार्यक्रम ला कैसे देखते हो आप मन? बहुत अच्छा कार्यक्रम है। कोरोना काल के बाद में एक थोड़ी सी जान आई है हमारे इंडस्ट्री के कलाकारों को, एक प्रोत्साहन मिल रहा है। इस टाइप के आयोजन होते रहना चाहिए और जल्द से जल्द होते रहे। हर 6 महीने में कार्यक्रम होना चाहिए, ताकि कलाकार जो पुरस्कार पाके अपने आप को गौरवान्वित महसूस करता है। Thank you. हमर बीच में अलीम बंसी जी है और काफ़ी जो है समय से जो है छॉलीवुड फिल्म इंडस्ट्री से जो है जुड़े हुए हैं। अभी आप मन ला जो है सम्मान मिले है सर, बहुत ओखर ये तो आप मन ला बहुत बहुत बधाई है। कैसे देखते हो सर आज के जो अवार्ड है आप मन ला? बहुत बढ़िया। कोरोना काल के बाद जौन शांति रहिस हे, सबे अइसे लगे कि का हो गए, कैसे होही कहिके। तेकर बाद ये अवार्ड समारोह जौन बंछोर जी, योगेश अग्रवाल जी ह करे हे, बहुत अच्छा लगिस हे। जम्मो कलाकार मन एकजुट होए हे, संग्रहा मिले हन और फोटो खिंचात हन। और 25 साल पहली ये फिल्म बनाए रहे हों, तेखर ये हा मिले हे। तेखर बाद धन्यवाद स्टारडम ला और बंछोर जी ला और सबो भाई बहनी मन ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सर, आप मन काफ़ी समय से जो है इंडस्ट्री जुड़े हुए हो, शुरू से काम करत हो, आज के जो नवा कलाकार है, ओमन ला का संदेश, का सुझाव देना चाहो जो ये इंडस्ट्री में आना चाहत हे मन ला? नवा कलाकार मन ला सबले पहली तो ये हिम्मत और ज़्यादा ध्यान अपन कला में आकर्षित करो, एती ओती ध्यान आकर्षित ना करके कला में आकर्षित करो और हिम्मत रखना है। ये साधना है, साधना ला साधना के हिसाब से होना चाहिए। जैसे कि एग्जाम्पल के तौर पर मैं आप मन के आगू में हूँ कि 25 साल पहली तो मैं फिल्म बनाए रहे हों और मोर साधना शुरू है सन 86 से, बाल कलाकार के रूप में सन 86 से शुरू होइस हे। तभो ले मैं सुपरस्टार नहीं बने हूँ, ना स्टार बने हूँ। मैं एक सामान्य कलाकार हूँ और कोई दुख के बात नहीं है, मैं कलाकार हूँ। आप मन जानत हो, ये मीडिया भी इंटरव्यू लेवत हे, तो ये सम्मान मिलत हे, बहुत है। यही सम्मान अगर मिल जाए तो जिंदगी तर जाथे और कोई चीज़ नहीं है। हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार टूरा रिक्शा वाला प्रकाश अवस्थी जी है, तो ओखर से हमन गोठ बात करथन। सर, ये जो आज के कार्यक्रम है, कोरोना काल के बाद जो ये छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री सब कलाकार मन जो सकलाए हो अपन हा, ये अवार्ड ला कैसे देखते हो? बहुत ही अच्छा है। निश्चित तौर पे कोरोना काल में बहुत ही, स्पेशली हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला, या कहना चाहिए फिल्म इंडस्ट्री ला बहुत नुकसान होए है और अभी भी थिएटर में उस तरीके से लोग पहुंच नहीं पात हैं। अभी कुछ दिन पहले एक अवार्ड शो होए रहिस हे, अवार्ड फंक्शन होए रहिस हे और ये फिर से अवार्ड फंक्शन किए जाते हैं छत्तीसगढ़ी इंडस्ट्री के लिए, अरुण बंछोर जी द्वारा, केसर सोनकर जी द्वारा, योगेश अग्रवाल जी द्वारा। मैं बहुत बधाई दूँ, ये बहुत ज़रूरी है एक कलाकार ला इनकरेज करे बर, प्रोत्साहित करे बर, और ये अवार्ड शो अइसना होते रहना चाहिए। ओखर से हमर जो आने वाला पीढ़ी है, नया कलाकार है, ओमन ला प्रोत्साहन मिलथे। मैं बहुत बधाई देता हूँ, शुभकामनाएं देता हूँ। जी सर, आपके अभी आगामी कोई नवा फिल्म? मोर एक फिल्म बन के रखाए हुए डेढ़ हुसियार, ओकर कुछ पार्ट छूटे हुए, जेकर वजह से वो फिल्म रिलीज नहीं करे हूँ। और दो तीन फिल्म के प्लान चलत हे, जो बहुत जल्दी शूटिंग चालू होही और 2022 में वो फिल्म आही। 2021 में एक फिल्म आही और बाकी सब 2022 में है। जी सर, बहुत बहुत धन्यवाद सर।